बेरी साटे लो पजरवा अरे मगले बजा तुहार आँखी के कजरवा मगले बजा बड़ा बोलो तारो मुँह खोलो तारो हमरा आगे पीछे काहे डोलो तारो का जानो बड़ा बोलो तारो मुँह खोलो तारो हमरा आगे पीछे काहे डोलो तारो बेरी बेरी सोते लो पजरवा हो मगले बजा तुहार आँखी के कजरवा मगले बजा तुहार आँखी के कजरवा आहा हा आँखी के कजरवा मगले बजा तुहार आँखी के कजरवा मगले बजा उसको सुन ले देखिए ना लास्ट प्लस सुन रहे आँखी के मगले बजा आँखी के कजरवा मगले बजा मगले बजा आँखी के कजरवा मगले बजा बजा चला देखा आज भैया खाती सवारी सिंहार कोइले बानी उनके ला सदर बाजा अरे तोहरी लया सदा लगौले हम पानी तेरा जगिया सावरा पे पानी आधे सॉरी भैया खाती सवारी सिंहार कोइले बानी उनके ला खाती सवारी सिंहार कोइले बानी उनके ला सदर बाजवानी तोहरी लया सदा लगौले हम पानी तेरा जगिया सारा कपानी सुनाने पिया खाती सवारी सिंहार कोइले बानी उनके ला सदर बाजवानी अरे तोहरे खाती सवारी सिंहार कोइले चेष्टा चलता क्या बाजवानी तोहरे सोनो बाजवानी उनके ला सदर बाजवानी तोहरे लया सदा लगौले हम पानी तेरा जगिया सदा पानी कानी हारो तारो आँख फारो तारो मजा फिरी में हमरा से मारो तारो बुझता नहीं तो हार मजरवा मजा फिरी में हमरा से मारो तारो बुझता नहीं तो हार मजरवा मगले बजा तुहार आँखी के कजरवा मगले बजा तुहार आँखी के कजरवा मगले बजा यार कब कब एक्स्ट्रा दिमाग चले के चाहे मगले बजा तुहार आँखी के कजरवा मगले बजा
महेश परदेसी बीजे अरे महेश परदेसी बीजे सुनो परदेसी विजय करन गली अरे महेश परदेसी बीजे गली ना बतासा अरे छोने में उतर जाई ना सा अरे हमारा से ढेर जनी कर तू तमाशा हम हो तो होई बड़का नासा महेश परदेसी बीजे गली ना बतासा छोने में उतर जाई ना सा हमारा से ढेर जनी कर तू तमाशा हम हो तो होई बड़का नासा और बोला हो महेश परदेसी बीजे गली ना बतासा छोने में उतर जाई ना सा हमारा से ढेर जनी कर तू तमाशा हम हो तो होई बड़का नासा हमके था होता रो आ तू चाहता रो भीतरे तू भीतर भीतरे तू भीतर कहर ढार हमके था होता रो आ तू चाहता रो भीतरे तू भीतर कहर ढार बेरी बेरी मारे लो नजरवा मरले बजल तोहर आँखि के कजरवा हो मरले बजल तोहर आँखि के कजरवा हो मरले बजल तोहर क्या बात है। आई नमस्ते प्रणाम हर हर महादेव। नमस्ते प्रणाम रउआ लोग हमरा ऑफिशियल चैनल के काफी सारा प्यार दुलार आशीर्वाद दे रहल बानी। विजय चौहान ऑफिशियल के और ऐसे ही अपन आशीर्वाद बनैले रही और जितना भी हमनी के मेकिंग वीडियो जाला बहुत ही ये अच्छा कहीं ना कहीं प्रमोशन के तौर पे जाला रुद्र शक्ति म्यूजिक से गाना रिलीज भइल रिलीज भइल बा। तो ये गाना के भी रुआ लोग सुनी लो, सर्च कर ऑडियो वीडियो दोनों वीडियो भी रिलीज हो गया है। शिल्पी राज और विजय चौहान के हमेशा प्यार दुलार आशीर्वाद देते रहे लो। नमस्कार प्रणाम हर हर महादेव। जय माता दी।